और सावन के महीना में तो लहसुन प्याज के नावे नहीं खेले। कौना महीना में कौन कपड़ा पहिरे के चाहिए ई भौजी से बे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है। नमस्कार प्रणाम गोड़ लगतनी। तो का हाल बा भाई हो। तो चलो सावन के महीना चलता एमा काम धाम तो मैं ठपे बा। तो सोचली हाँ कि चलो कुछ देखल जा। और सावन के महीना में तो लहसुन प्याज के नावे नहीं खेलेबे के तो मिजाज कैसे गर्म होई। और मिजाज गर्म करे खातिर मैंने चल अनी यूट्यूब पर आ यूट्यूब पर आके है 60 वीडियो देखे शुरू कर दहनी। तो आज वीडियो देखे शुरू कैले बनी अलका भौजी के। अच्छा अलका भौजी के एगो अंदाजे अलग बा। कौना महीना में कौन कपड़ा पहिरे के चाहिए ई भौजी से जैसे सावन के महीना आइल वैसे ही ई हरियर साड़ी में वीडियो बनावे शुरू कर दहली। और जितना हरियर साड़ी में वीडियो बनैले बाली तो भरसक हम कुल वीडियो देखावे का पूरा प्रयास करम, यानी पूरा बात करम और पूरा वीडियो हम देखाई। वीडियो भाई बहुते ज़बरदस्त और जानदार होखे वाला बा। तो पहले चैनल के सब्सक्राइब कर लो और फेसबुक के देखा तो फॉलो कर लो। ओकरा बाद है आवत देख पहले अलका भौजी के। इनकर वीडियो देख के कुछ उठपटांग कहे का तो मन नहीं बनत, लेकिन मन तो हरियर जरूर हो जाला। अबे साले कभी लेकिन इनकर एगो वीडियो अलग तरीका से देखे के मिलेला। भाई अभी वीडियो बजल है गाना, तो गाना तो देखल ही होखब। गाना भले कैसन होखे लेकिन इनकर पहनावा और ओढ़ावा एकदम अलग हट के बा। भले यूट्यूब पर नाचेली डांस करेली, इकर अलग अंदाज बा, लेकिन बड़ा संस्कार में और एगो अलगे अंदाज। इनकर नाच देख के तो हमके ये लागेला कि शुरुआती दौर से इनका टैलेंट बा, यानी ये जो नाचे का इनकर अभ्यास बा ये बहुते शुरुआती दौर से बा। अच्छा भैया जौना स्कूल में पढ़त होखियन वो स्कूल में एकदम तहलका मचा के रखले होखियन। नहीं होता भैया के बुरा न तो मनियो। हमरा कहे का मतलब ये बा कि ये एगो कला है और कला इस शुरुआती दौर से ही होखेला। हमनी के चाह के भी एके नहीं खींचा कर सक। है अगला वीडियो देखो ये कैसन लगाता एकरा बारे में बताओ। अगला वीडियो में भी देखो ये हरियरे साड़ी पहनले वाली। आ सावन में भैया बहुते हरियर साड़ी बहुते मशहूर होला और ज़्यादातर तो पूरा लोग श्रृंगार भी हरियरे करेला, चाहे साड़ी होखे चाहे उठलाली होखे और चाहे बिंदिया होखे। ना मत गबड़ा गया। अब तक हम हरियर उठलाली करत नहीं देखले, बाकी बिंदिया होखे चाहे चूड़ी होखे चाहे नेपालिश होखे सब कुछ हरियरे होखेला। तो सावन के एगो अलगे महत्व बा। अब भैया सावन में इतने ना पूरा पेड़ आ पूरा बारी बगीचा खेत ओत सब हरियरा जाला। तो सब जब हरियरा जाला पूरा प्रकृति भी हरियरा जाला। तो ये भौजी काहे ना हरियरा जई हम। अरे कहना क्या चाहते हो। और आदमी के मन भी काहे ना हरियरा जाए। ये अलका भौजी के हरियर साड़ी वाला डांस देख के तो मन जरूर हमनी के हरिया गइल बा, लेकिन हई एगो माने के तैयारे नहीं खे। डांस यही तरह आई ई माने वाली नहीं खे ना। ई मनबो कैसे करी, काहे से कि इनका एकरा में बहुत अंतर बा। इनकर शरीर वजनदार बा जैसे मलदहिया आम जैसन, लेकिन इनकर शरीर देख पूरा पातर लमहर छरहर बा। तो कूदेबे तो करबे करी, ये तो मानी है ना। जोन अंदर आग जौन जो बसल। पुलिस वाला दिमाग मत लगाइए भाई हो। ये कुल तो ऐसा ही चलत रही इंस्टाग्राम और फेसबुक यूट्यूब पर जौन फ्री के छूट मिल गई बा तो ऐसा ही तो धमाल होते रही और रंग बिरंग के वीडियो देखे के मिलते रही। तो हंस खेलत रह मस्त रह और ये पर कोनो बात दिल पे नहीं खेलेबे के, काहे से कि भोजपुरी हो एक आध गो भाषा जरूर गहरा देले होखी।
ओ भाई मारो मुझे मारो। तो ओकरा के दिल पे नहीं खेलबे के। फिलहाल हंसत रह, मस्त रह, खेलत रह। नमस्कार, प्रणाम, गोड़ लगतनी।